मैडम आपसे जान दो Jai Hind. India is my country. All Indians are my brothers and sisters. India is my country and all Indians are my brothers and sisters. I love my country and am very proud of its rich heritage. भारत हमारा देश है, हम सब भारतवासी भाई बहन हैं, हमें अपना देश प्राणों से भी प्यारा है. ભારત મુજો દેશ આય અને મેરે જ ભારતીય મુજા ભાબેણ અહીં. મુકે ભારતથી બહુ જ પ્રેમ આય અને ભારત જે સમૃદ્ધિ અને વિવિધ વારસે તે બહુ જ ગર્વ આય. भारत मेरा देश है, सारे भारतवासी मेरे भरा ते बहन हैं. मैं अपने देश नाल बहुत प्यार करदी है. इते मैनू इसकी अमीरी इते वखरो वख सभ्यता दा बहुत मान है. मैं हमेशा इसकी योग बनाने की कोशिश करांगी. ನನ್ನ ತುಳುನಾಡು ಎಲ್ಲ ಭಾರತೀಯರು ನನ್ನ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರು. ನಾನು ನನ್ನ ದೇಶವನ್ನು ತುಂಬಾ ಪ್ರೀತಿಸ್ತೇನೆ ಮತ್ತೆ ನನ್ನ ದೇಶದ ಶ್ರೀಮಂತ ಮತ್ತೆ ವಿವಿಧ ಪರಂಪರೆಯ ಬಗ್ಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಪಡ್ತೀನಿ. હું સદાય તેને લાયક બનવા માટે પ્રયત્ન કરીશ. હું મારા માતા પિતા शिक्षको અને વડીલો પ્રત્યે આદર રાખીશ. તેમના કલ્યાણ અને સમૃદ્ધિમાં જ મારું સુખ રહેલું છે. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्यपूर्वक व्यवहार करीन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी मी प्रतिनिष्ठा राखण्याची प्रतिज्ञा करते. जय हिंद.